जे तुस मन्नी लैंदे ओ कि तुसां जीना चांह्दे ओ जिस तरीके तो प्रभु चांह्दे हन, तां मैं तुआकी दसदी आं कि ओह् तुं'दे कन्नै होंग। रूहानी आत्मा तुं'दे कन्नै होंग, सुर्गदूत भेजे जांग तुं'दी मदद आस्तै। तुसां गलांगे, "प्रभु, मेरे अल इक बधिया दिल ऐ, कन्नै मैं उसे पूर्णता दी जगह पर जाना चांह्दी आं। मैं इस ठंडे बर्ताव कन्नै खुश निं आं। मैं नार्मल रैह्ने आह्ली आं। मैं पूरे तरीके तो समर्पित होने आह्ली आं। मैं बधने आह्ली आं। प्रभु, मैं चांह्दी आं तुस मेरे उप्पर गर्व करो।" तुसां चों किन्ने चांह्दे कि प्रभु तुं'दे पर गर्व करन? एह् मेरी इक बड़ी इच्छा ऐ। मैं चांह्दी आं कि ओह् मिगी दिक्खी के एह् गलान कि ओह् मेरी कुड़ी ऐ। मिगी उस पर गर्व ऐ, कन्नै मिगी लगदा ऐ कि तुआकी ओह् चाहिदा ऐ। प्रभु चांह्दे हन बहादुरी कन्नै साथ। चलो, इब्रानियों 4:16 दिखदे आं। असां अनुग्रह दे सिंहासन दे अल हियाव बन्नी के चलिए, कि असां पर कृपा होए, कन्नै ओह् अनुग्रह मिले जेह्ड़ा जरूरत दे वक्त साढ़ी मदद करे। तां साढ़े अल इक महायाजक ऐ जेह्ड़ी साढ़ी कमजोरी गी समझदा ऐ, उसी लालच दित्ता गेआ ऐ जि'यां साकी, कि'यां कि इस कारण असां शरीर कन्नै सिंहासन अल आई सकदे आं, कन्नै उस तो माफी मंगी सकदे आं, कन्नै साढ़ी जरूरतां पूरी करी सकदे आं। कन्नै तां केह् होंदा ऐ? लोक प्रभु तो माफी मंगदे हन, ओह् गलांगे कि ओह् मनदे हन कि ओह् माफ करी दित्ते जानगे, कन्नै उन्हां गी फिर बी दोश मसूस होंग, दोश मसूस होंग। हां, तुसां पाप गी हटाई निं सकदे, कि'यां कि जे पाप निं ऐ तां दोश निं ऐ। जे तुं'दे पाप माफ कीते गे, तां दोश निं ऐ। तां तुसां गी फैसला करना होंग कि तुं'दे पाप माफ करी दित्ते गे हन, कन्नै दोश निं हन। जां तुं'दे पाप माफ निं कीते गे हन, कन्नै तुसां गी दोश होना ऐ, पर जे तुं'दे पाप माफ करी दित्ते गे हन, तुसां चों किन्ने मनदे हन कि जिसलै तुसां प्रभु तो पापां आस्तै माफी मंगी तां ओह् एहो जेहा करदे हन? तुसां चों किन्ने दोश दी वजह तो ज्यादा दर्द झेलदे हन जिन्ना कि तुआकी चाहिदा ऐ? दस्सो, तुसां चों किन्ने दोश दी वजह तो ज्यादा दर्द झेलदे हन जिन्ना कि तुआकी चाहिदा ऐ? स्हेई ऐ, इत्थै इक समस्या ऐ, कि'यां कि हत्थ उट्ठे दे हन। तुसां मनदे ओ कि प्रभु तुं'दे पाप माफ करी दित्ते हन जिसलै तुसां उन्हां तो पुछदे ओ, पर तुसां दोशी मसूस करदे ओ, तुआकी पता ऐ कि एह् केह् ऐ? मैं आखदी आं कि प्रभु गी तुं'दी गी मदद निं करनी चाहिदी। जे तुसां अपने पापां दी भरपाई करदे, तां ओह् अपने पुत्तर गी निं भेजदे उन्हां दर्द उठाने आस्तै, कन्नै इन्नी भयानक मौत पाने आस्तै जेह्ड़ी उन्हां गी मिली ही। साढ़ी निश्ठा साढ़े पापां दी भरपाई निं करी सकदी। असां पाप द्वारा तोड़े गए आं। पावर लाइन गी फिरी जोड़ी निं सकदे, पर प्रभु एह् करी सकदे हन। यीशु मसीह दे खून द्वारा। कन्नै मैं असल च मनदी आं कि कलीसिया च साढ़े आस्तै इक सब तो बड्डी प्रॉब्लम ऐ। प्रभु तुसां ने गुस्से निं हन। प्रभु तुसां ने गुस्से नेईं हन। प्रभु तुसां ने गुस्से नेईं हन। पर पता ऐ कि मिगी लगदा ऐ कि ज्यादातर लोकी सोचदे हन कि ओह् हन, पर सच तां एह् ऐ, मैं जरा अग्गें जाई के गलांगी, प्रभु तुसां तो गुस्से नेईं हन, बल्कि खुश हन। ओ, चलो जॉयस, तुसां गी मालूम निं ऐ इस हफ्ते किहो जेहा रेहा ऐ। मैं निं गलाया कि ओह् उन्हां सब तो खुश हन जेह्ड़ा तुं'दे करदे ओ। कदें उन्हां गी तुं'दी रूहानी पिछवाड़े पर चपेड़ लगानी होंग। पर ओह् तुसां तो खुश हन। मेरे बच्चे ओह् निं करदे जेह्ड़ा मैं चांह्दी आं ओह् करिए, पर हां, मैं उन्हां कन्नै प्यार करदी आं। तुआकी पता ऐ कैं? कि'यां कि ओह् मेरे कन्नै प्यार करदे हन। मैं अपने सारे बच्चें कन्नै रोज गल्ल करदी आं। कुछ तां दिन च दो-तिन्न बारी। साढ़े बच्चे असां कन्नै प्यार करदे हन, कन्नै एह् अनोखा ऐ। जिसलै तुस अपने मां-प्यो ने प्यार करदे ओ, ओह् नजरअंदाज करंग, पर जे ओह् मिगी प्यार निं करदे, कन्नै रोज मेरे अल आई के अपनी चंगी कीती होई चीजां दसगे, इंप्रेस करने आस्तै, तां मैं बस जान देओ गलांगी, सिर्फ प्यार करो। असां माफ करी दित्ते गए आं, कन्नै दोशी निं आं। जां असां माफ निं कीते गए आं, कन्नै दोशी आं। पर असां माफ होई के दोशी निं होई सकदे। अपना मन बनाई लो। अज्ज राती मेरे ख्याल तो तुसां चों केईं हन जिन्हां गी एह् सुनने दी लोड़ ऐ, कन्नै सिर्फ तुसां ही निं ओ, पर केई सारे लोक टीवी पर जेह्ड़े दिक्खे करदे हन। जे तुस मनदे ओ कि तुं'दे पाप माफ कीते गे हन, तां दोशी एहसास तुआकी लग्गे करदा ऐ। ओह् शैतान दी तरफों इक झूठ ऐ। एह् बस इक एहसास ऐ, कन्नै अपनी भावनावां गी तुं'दे जीवन पर हावी होने तो रोकना होंग। मेरे अल, मेरा मतलब, मिगी चिक्खना चिल्लाना पेआ इस पर हावी होने आस्तै। मेरा मतलब, में उस स्तर तक पुज्जी जंदी जिसलै में प्रभु तो माफी मंगदी कन्नै फिरी दोशी मसूस करदी। में गलांदी, "में दोशी नेईं आं प्रभु।" में गलाया, "मिगी माफ करी देओ, कन्नै में दोशी नेईं आं।" में एहसास झूठ ऐ कि तुसां मिगी सुनेआ ऐ शैतान, में दोशी नेईं आं, कन्नै तुसां मेरे उप्पर इल्जाम नेईं लाई सकदे। पर जे बे रोने आह्ले कन्नै बस, "ओ, एह् तां काफी मुश्किल ऐ प्रभु, एह् तां काफी मुश्किल ऐ, मिगी निं पता, में कदी निं झेली सकदी आं, पर सारा कुछ मुश्किल ऐ, बड़ा ही औखा ऐ।" नेईं, तुआकी इक रीढ़ दी हड्डी कन्नै खलोई के गलाना पौंग, "जेह्ड़ा म्हान ऐ, ओह् मेरे अंदर ऐ। में इक बकवास कन्नै निं रैह्ने आह्ला आं प्रभु, मिगी प्यार करदे हन, उ'न्नै अपने इकलौते पुत्तर गी मेरे आस्तै मरने आस्तै भेजेआ ऐ, ओह् मिगी समझदे हन।" इक वधिया दिल में निं मंदी फिकर करदा ऐ, ओह् तावला निं ऐ, ओह् गुस्से आह्ला निं ऐ। कन्नै इक माफ निं करने तो निं भरेआ ऐ। एह् शांत ऐ। कन्नै में तुआकी हल्ले दस्सी सकदी आं, जिन्ने लोकां गी इत्थै इस चीज कन्नै इन्नी सारी प्रॉब्लम हन, किन्ने लोक फिकर करदे हन हर चीज दा हल तुप्पने लगदे हन, अग्गें केह् होने आह्ला ऐ, उसदे आस्तै इन्ने उतावले होई जंदे हन कि बस फिकर फिकर, सोचना सोचना, उतावलापन, उलझन, गुस्सा, लोकां पर गुस्सा, आपूं पर गुस्सा, प्रभु पर गुस्सा, अपने हालातां पर गुस्सा, अद्धी दुनिया च गुस्सा। अद्धी दुनिया गुस्से च ही ऐ, शायद 90% दुनिया गुस्से च ऐ। उस चों केई मसीह हन। तुसां चों कुछ अज्ज राती इत्थै आए हन जेह्ड़े गुस्से पर गुस्से हन। तुसां चों केई घरे प्रोग्राम दिक्खे करदे हन ते ओह् गुस्से च हन, जिसदे कन्नै बेही के दिक्खे करदे हन। माफ निं करने तो भरेआ होया आं, तुसां दी पता निं ऐ कि उन्हां मेरे कन्नै केह् कीता ऐ। एह् काफी मुश्किल ऐ कि तुसां माफ निं करी पांदे, तां प्रभु तुसां तो एह् करने आस्तै निं गलांदे। में उस छोटी मिक्की माउस आह्ली ताली तो खुश आं। ओ बापू। में गलाया, जे तुसां माफ निं करी पांदे, तां प्रभु तुसां गी एह् करने आस्तै निं गलांदे। दिक्खो, साके लगदा ऐ कि असां कुछ निं करी सकदे, है ना? इत्थै हर कोई अपनी प्रॉब्लम बारै एहो जेही सोचगा, तां में कुछ निं करी सकदा, में कुछ निं करी सकदा। एह् काफी मुश्किल ऐ। तुसां गी पता निं ऐ कि उन्हां ने मेरे ने केह् कीता ऐ। अज्ज सवेरे कुछ पढ़ेआ, एंड्रयू मरे दा लिखेआ होआ, जेह्ड़ा प्रभु दी प्रार्थना बारै हा। उन्हां गलाया कि जि'यां ही साढ़े प्यो प्रभु असां गी गलांदे हन, दूई चीज जेह्ड़ी तुआकी करनी चाहिदी, ओह् एह् गलाना चाहिदा, "प्रभु, में कुसै पर गुस्सा निं आं, कन्नै मेरा दिल माफ करने दे काबल ऐ।" कि'यां कि जेह्ड़ी बी प्रार्थना बाकी तुस करदे ओ, ओह् बेकार ऐ जे तुस इस तो नेईं निपटी लैंदे। प्यो, साढ़े पापां गी माफ करना, जिस तरीके तो असां उन्हां गी माफ करदे आं जेह्ड़े साढ़े कन्नै पाप करदे हन, तां तुसां जेह्ड़े लोकां गी माफ निं करदे, तां साकी कोई हक निं ऐ कि असां प्रभु अल्ल जाई के उन्हां तो माफी मंगिए। कन्नै साकी उन्हां तो पापां आस्तै माफी मंगनी चाहिदी ऐ जे अस उं'दे कोल नेईं जाई सकदे। कन्नै प्रभु अल्ल अपनी मंगां लेई के निं जाना, प्रभु दी प्रार्थना च। पैह्ली तिन्न चीजां हन, उं'दा नांऽ, उं'दी मलकियत, कन्नै उं'दी मर्जी। एह् साढ़े प्यो प्रभु, जेह्ड़ा स्वर्ग च ऐ, तेरा नांऽ सुच्चा मन्नेआ जाए, तेरा राज आए, तेरी मर्जी जि'यां स्वर्ग च पूरी होंदी ऐ, इ'यां ही धरती पर बी होए। फिर साढ़ी पूरे दिनै दी रोटी अज्ज साकी देओ। जिस तरह अस अपने पापियां गी माफ कीता, इ'यां ही तू साढ़े पापां गी माफ कर। कन्नै साढ़ी परीक्षा न लै, बल्कि बुराई तो बचा। पैह्ले तां तू एह् ऐ, फिरी असां हां। साढ़े प्यो प्रभु, में कुसै तो नराज निं आं। कोई निं ऐ जिसगी में माफ निं करी सकदा। पर जे तुसां इस कन्नै निं निपटी सकदे, में तुं'दी भावनावां गी चोट निं पुजाए करदी आं। पर बाइबल गलांदी ऐ कि जिसलै तुस प्रार्थना करो, जे तुसां कुसै दे खलाफ क्लेश रखदे ओ, तां अल्टर पर अपना तोहफा रक्खी देओ ते ओह् जाई के सब स्हेई करगे। अपने भ्राऽ कन्नै फिरी बापस जाओ, कन्नै चढ़ाओ। एह् इक जरूरी चीज ऐ जेह्ड़ी प्रभु साढ़े पापां गी माफ करना चांह्दे हन। तां ओह् चांह्दे हन असां दूजें गी माफ करिए। अज्ज इत्थै कोई एहो जेहा नेईं ऐ जिसदा कुछ बुरा होया होए, जेह्ड़ा शायद प्रभु दे खलाफ होए। मैं गलाया, इत्थै अज्ज कोई एहो जेहा नेईं ऐ जिसदा कुछ बुरा होया होए, कन्नै जेह्ड़ा शायद प्रभु दे बुरे तो बड्डा होए। पतरस 1:3-4, तुंदा छुपेआ होया कन्नै गुप्त मनुक्खी तत्व नम्रता कन्नै मन दी दीनता तो सज्जेआ रहे। एह् आयत दे गलाए दी आं, असां बाहरी मनुक्ख गी कि'यां सजाना चांह्दे आं कन्नै जेह्ड़ा चंगा होए। जानदे ओ, मैं सवेरे त्यार होने आस्तै 1 घंटा लगाई सकदी आं। जिसलै कुसै दिन मिगी बाल धोने होंदे हन, तां मिगी 1 घंटा लगदा ऐ। तां शायद मिगी मेरे अंदर त्यार करने च जरा ज्यादा वक्त गुजारना होग। तुसें गी केह् लगदा ऐ? चलो जनानियो, जे तुसां अद्धा वक्त अपने दिलै गी त्यार करने च लगाई देओ, जि'यां कि अपने शरीर गी, तां ओही बधिया झुमके पाना कन्नै स्हेई लबास। पैह्ला पतरस 3:4, चलो दिखदे आं। जेह्ड़ा प्रभु आस्तै जरूरी ऐ, तुंदा छुपेआ होया कन्नै गुप्त मनुक्खी तत्व कन्नै मन दी नम्रता दी अविनाशी सजावट तो सज्जेआ होया, कि'यां कि प्रभु दी नजर च इसदा मोल बड्डा ऐ। नराज, नराज, मैं इन्ना उत्तेजित आं, इन्ना हताश आं, मैं बस नराज आं, मिगी गुस्सा आया करदा ऐ, मैं बहुत बहुत नाराज आं, बहुत नाराज आं। मैं इस तो निपटी लो, प्रभु, इस तो निपटी लो, प्रभु, मिगी इस तो बख्शी दो। हां, मैं निं करी सकदा। एह् काफी मुश्किल ऐ। यूहन्ना 14:27। मैं तुंदे गी शांति देई जंदा आं। एह् होया हा यीशु गी साकी छड़ने तो पैह्लां। मैं तुसां गी शांति देई जंदा आं। अपनी शांति तुंदे गी दिंदा हां, जि'यां दुनिया दिंदी ऐ, मैं तुसां गी निं दिंदा। तुंदा मन अधीर ना होए, कन्नै ना ही डरे। हुन एह् समझो, अप्पू गी उत्तेजित कन्नै अधीर ना होने देओ, कन्नै अप्पू गी डरने ना देओ। डरेआ होया कन्नै निराश। स्हेई ऐ, मैं तुसां गी इक क्हानी सनांदी आं। एह् पिछले हफ्ते मेरी बेटी कन्नै होया हा। मैं मेरी कुड़ी गी मिलने आस्तै गेई कम्म दे विच। मेरा हाल वक्त हा, कन्नै मैं रुकी अपनी बेटी कन्नै जुड़वा नातियां कन्नै मिलने आस्तै, कन्नै मेरी बेटी फोन पर ही। कन्नै मैं दस्सी सकदी ही कि ओह् खुश निं ही उस बारे च जेह्ड़ा फोन पर होए करदा हा। कन्नै उन्नी दस्सेआ कि उसगी एह् गल्ल पूरी करनी ऐ। उन्नी गलाया कि मैं इस काल पर काफी देर तक ही, इस आस्तै मिगी एह् पूरा करना ऐ। मैं फिरी जिसलै ओह् होल्ड कीता, उन्नी मिगी दस्सेआ कि ओह् कुसै कन्नै गल्ल करे करदी ही। ओही ही कोई फोन कंपनी। कन्नै उन्नी गलाया, "पता ऐ, हर बारी जिसलै मैं उत्थै फोन करदी आं, मिगी बस नट्ठना पौंदा ऐ। इक चक्कर कन्नै मिगी कदें बी जवाब निं मिलदा, कुछ बी कम्म निं होंदा ऐ। पता ऐ, इस तो मिगी गुस्सा आंदा ऐ, मैं इस तो थक्की गेई आं।" कन्नै फिरी मिगी जिसलै उन्नै फोन पर गल्ल पूरी कीती, उन्नी गलाया कि बस एही ऐ जेह्ड़ा उन्नै गलाया हा। ओह् तां कुसै कम्मै निं आया, तां ओह् सारा वक्त खराब होई गेआ। कन्नै उन्नी गलाया, "कोई बंदा मेरा वक्त खराब करे, इस तो ज्यादा नफरत मेरे को किसी चीज तो नहीं होई सकदी ऐ। मैं बस हताश होई गेई आं लोकां तो जेह्ड़े मेरे वक्त बर्बाद करदे हन। मैं सचमुच हताश होई गेई आं लोकां तो जेह्ड़ा मेरा वक्त बर्बाद करदे हन।" तां मैं गलाया, ध्यान देओ। मैं गलाया, "तुसें जानदे ओ कि ओह् मिगी मालूम ऐ कि तुसें कि'यां लगदा ऐ, पर मिगी अनुभव तो पता ऐ कि तुसें उन्हां लोकां पिच्छे लगे रैंह्ग जिसले तक ओह् तुसें गी परेशान निं करदे।" कन्नै फिरी उ'नें गलाया, क्योंकि उस नाल बधिया दिल कन्नै सुभाव हा, हुन ओह् मेरे अल्ल आई के गलाई सकदी ही, मतलब कुछ बी गलाई सकदी कि हां, इ'यां निं होंदा ऐ, अक्सर इ'यां ही होंदा ऐ, तुआकी कुछ पता निं ऐ। जिसलै प्रभु साढ़े कन्नै कुसै चीज दे बारे च कम्म करे करदे हन जां असलियत गी लाए करदे हन, उस कन्नै आने वाली तकलीफां कन्नै उसी कबूलने दी बजाए, "तुसां स्हेई ओ, मैं गलत आं।" एह् करने तो पैह्लां अस एह् करदे हन कि "ए, ए, ए, ए", कन्नै फिर चुप होई जंदे हन, कन्नै ओह्दे बारै ज्यादा निं सोचदे, पर प्रॉब्लम रक्खी लैंदे हन। पर प्रभु दे बारे च इक गल्ल चंगी ऐ, उं'दे स्कूल च तुसां कदी फेल निं होंदे। ना जाने किन्नी बारी तुसां गी परीक्षा देनी पए, तुसां उसी करगे जिल्ले तक पास निं होई जंदे। तुसां च किन्ने सोचदे हन, "ओही चीज मेरे कन्नै कैं होंदी ऐ?" मेरा मतलब ऐ, मैं केई साल पैह्लां सोचदी ही, मेरा मतलब, प्रभु मेरे उप्पर अफसर लगाया करदे हे, अफसर जिन्हां गी पता ही निं हा कि ओह् केह् करे करदे हन। पता ही निं हा कि रजिस्टर कि'यां रखदे हन। उं'दे अल मूल ही निं ऐ, रजिस्टर रक्खना ही निं आंदा हा, पता ही निं हा कि गलतियां कि'यां सुधारिये। कन्नै में तौले ही होंदी ही, मिगी गुस्सा आंदा हा, मिगी बड़ा गुस्सा आंदा हा। में बुरी तरह ने आग बबूला होई जंदी ही गुस्से ने। कन्नै मेरे अल यीशु आह्ले नांऽ दा बैज बी होंदा हा, पर तुआकी केह् दस्सां कि मेरे सुभाव च यीशु जेहा कुछ बी निं होंदा हा। कुसै गी मालूम ऐ कि में केह् गलाऽ दी आं? हां, में तुआकी प्रभु दा सच दस्सने आह्ली आं। में हौली कम्म करने आह्लेआं तो कोई बी कम्म करने आह्ले तक चली गेई। जिसलै कदें में शापिंग जंदी तां मिगी मेरे तो पैहे लैने आह्ला कोई निं मिलदा। मिगी एहो जेहा लगदा कि इस जगह कोई कम्म निं करै करदा, तां मिगी एह् सारा कुछ पता हा। मेरी बेटी गलांदी ऐ, "तुस जानदे ओ कि?" उ'न्नै गलाया, में आपूं गी त्यार करी लैता हा। उ'न्नै गलाया, उस फोन गी उठाने तो पैह्लां कन्नै उ'न्नै गी फोन करियै में सोचेआ, ते एह् डरावने ख्वाब जिहा होंग। मिगी पता ऐ कि केह् होने आह्ला ऐ। हुन ओहो जेहा ऑफर ऐ जित्थै एह् कंपनी दिंदी ऐ उं'दी टीवी सर्विस, उं'दी इंटरनेट सर्विस, तां तुआकी एह् गल्ल निपटानी पौंग। कि'यां कि दुनिया दे बारे च तुस जानदे ही ओ, हुन पूरी दुनिया साकी 5 सकिंट तक निं तोपी सकदी। तां एह् ऐ जि'यां, आओ। तां उ'न्नै मिगी उस राती फोन कीता, उ'न्नै गलाया, "मिगी इक मजाकिया क्हानी सुनानी ऐ।" उ'न्नै गलाया, में असल च अपने दिलै गी स्हेई जगह रक्खेआ। उ'न्नै गी काल करन तो पैह्लां प्रार्थना कीती, तुं'दे जाने दे बाद, कि'यां कि मिगी हर चीज तो निपटना हा। उ'न्नै गलाया, "हां, मिगी इक दूजा बंदा मिलेआ।" में वक्त बर्बाद करी दी आं इंतजार करिके, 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 पर उ'न्नै गलाया, "में शांत आं।" में सोचेआ, "कन्नै नेईं, शैतान, तुसां इस बेले मेरे उप्पर हावी निं होई सकदे।" उ'न्नै गलाया कि इस तो पैह्लां ओह् जनानी आखदी कि में मैनेजर गी बुलांदी हां। मैनेजर फोन पर आई गेआ। उ'न्नै कुछ सकिंटां च समस्या गी सुलझाई दित्ता। कन्नै उ'न्नै गलाया, "तुस जानदे ओ कि जिसलै तुं'दे आस्तै चीजां स्हेई तरीके तो नेईं कीतियां गेइयां ही, कन्नै एह् होएआ हा कि तुं'दे गी मालूम ऐ, तुसें गी अपना वक्त एह् कराने च लगाना पेआ।" उ'न्नै गलाया, "में तुं'दे आस्तै कुछ करना चांह्दा हा कि तुस अपने घरै च इक साल आस्तै डबल इंटरनेट लगाना चांह्दे ओ, फ्री च?" एह् तां सुनी के में बिल्कुल हैरान ही होई गेई। कन्नै फिरी उसने उसी तिन्न जां चार चीजां दिंदा ऐ। कन्नै ओह् गलांदी ऐ, "ओ, एह् तां प्रभु ऐ।" कन्नै दिक्खो, मेरे आस्तै एह् इक पुरानी प्रभु आह्ली क्हानी ऐ, कि'यां कि असां एह् परीक्षा पास करी लैंदे हन, फिरी प्रभु कुछ करदे हन अनोखा साढ़े आस्तै। जिसलै परीक्षा होंदी ऐ, एह् बस साढ़ी परख करे करदी ऐ, एह् जानने आस्तै कि असां भरोसा करदे आं, जिसगी असां गलांदे आं कि अस उस पर यकीन करदे आं। ओ, में प्रभु पर यकीन करदी आं। ओ, में बहुत विश्वास करदी आं। प्रभु दी महिमा होए, में प्रभु पर यकीन करदी आं, जां मिगी 2 सकिंट आस्तै इंतजार निं करना पे, जां कुसै कन्नै उलझना ना पे जिस कन्नै मेरी बनदी निं ऐ, जिसलै मिगी ओह् मिली जाए। हां। में तुं'दी एक्टिंग तो ज्यादा प्रचार करे करदी आं। तुस गलांदे ओ, "जॉयस, फिकर निं करना, काफी मुश्किल ऐ।" तुस जानदे ओ, जिसलै पौलुस गलाया हा, "में संतुश्ट होना सिक्खी लैता ऐ", उसगी कोई कताब पढ़ी के निं मिलेआ, जां कोई प्रचार सुनी के, जां केई साल लग्गे हे, "में संतुश्ट होना सिक्खेआ ऐ", पर तुसां जानदे ओ इस च केह् लग्गेआ? मिगी एह् सारा कुछ करना पेआ। गलत तरीके तो हर बार कन्नै हर बार, बार-बार, बार-बार। आखिर च मिगी पता लग्गेआ कि ना जाने किन्नी बारी में फिकर करदी ही, एह् कुछ बदलने आह्ला निं हा। चाहे में किन्नी बारी बी उत्तेजित होई जंदी, इस तो मेरी प्रॉब्लम खत्म होने आह्ली निं ही। चाहे में किन्ना बी हौले, लोकी मिगी हताश करदे, ओह् उत्थै ही रैह्ने आह्ले हे। कन्नै में एह् मुश्किल तरीके तो सिक्खेआ कि प्रभु ही हैन, सिर्फ ओही स्हेई करी सकदे हन मेरे जीवन च जेह्ड़ा स्हेई होना चाहिदा ऐ। कन्नै जिल्ले तक ओह् कम्म करे करदे हन, में जाई के अपनी जिंदगी दा मजा लें। शैतान गी तुं'दी खुशी चुरान ना देओ। इक वधिया दिल डरपोक निं ऐ। तुं'दे गी डर दा एहसास होंग, पर उसगी तुं'दे पर हावी निं होने देओ। असां सारें गी डर दा एहसास होंग, पर बहादुरी एह् ऐ कि डर दा सामना करना। पर जिसलै तुसां डरै गी अप्पू पर हावी होने दिंदे ओ, कन्नै तंग करने, कन्नै अपने जीवन पर राज करन दिंदे ओ, तां इस चीज गी अपने दिलै तो कड्ढना होंग। में मनदी आं कि हर गिफ्ट रैप्ड हुंदा ऐ गलत उम्मीदां तो। ते मिगी उम्मीद ऐ कि एह् बुरा होने आह्ला ऐ, में फिरी डरने आह्ली आं कि एह् होंग, कन्नै एह् ही मिगी मिलने आह्ला ऐ। डर जेह्ड़ा होने आह्ला ऐ, उस तो ज्यादा बुरा ऐ। कैंह् कि एह् जेह्ड़ी चीज हुंदी ऐ, ओह् हुंदी ऐ, कन्नै असां उन्हां तो अग्गें निकली जंदे हन, कन्नै साकी जवाब मिली जंदा ऐ, कन्नै असां अग्गें बधी जंदे हन। पर ओह् जो डर सतांदा ऐ, एह् कदी बी जांदा निं। तुं'दे अल बुरे ख्याल होई सकदे हन, जां असां हमेशा डरी सकदे आं, कुछ बुरा होने आह्ला ऐ। तुसां लोकां पर यकीन तां करी सकदे ओ, कि'यां कि तुसां गी केई बारी चोट पुज्जी ऐ, कन्नै कल्ले दर्द च रैंह्दे ओ, जां तुस रोज उट्ठी के गल्लां सकदे ओ कि में मनदी आं कि अज्ज कुछ होने आह्ला ऐ मेरे कन्नै, मिगी उम्मीद ऐ कि मेरे कन्नै कुछ चंगा होने आह्ला ऐ। बधिया दिल, शायद सब तो औखी चीज जेह्ड़ी में मनदी आं, ओह् ऐ नम्रता। प्रभु दीन लोकां गी इज्जत दिंदे हन, कन्नै उन्हां गी अपने कन्नै दोस्ती करांदे हन, पर जेह्ड़े घमंडी कन्नै अहंकारी हन, उन्हां कन्नै दूर रैंह्दे हन। इक दीन मनुक्ख जिसदा दिल बधिया ऐ, ओह् हमेशा गलांगा कि में प्रभु हर चीज आस्तै तुसां पर निर्भर आं। में जानदा तुं'दे बगैर में कुछ निं आं, में तुसां पर निर्भर आं। इक बधिया दिल आह्ला बंदा प्रभु गी हर तरीके तो कबूल करदा ऐ। ओह् सिर्फ अपनी योजनावां बनाई के प्रभु दे आशीष गी उम्मीद निं करदे। किन्नी बारी तुसां अपनी राय दिंदे ओ, ओह् जिसलै कुसै ने मंगी निं हुंदी ऐ। में सीरियस आं, जे तुसां ओह् बंदे ओ जेह्ड़े हमेशा अपनी राय दिंदे ओ, तां एह् दिलै दी प्रॉब्लम ऐ। तुसां अपने बारे च उच्चा सोचदे ओ कि जिन्ना कि तुसां गी सोचना चाहिदा ऐ। में बी अप्पू गी इस हफ्ते दो बारी गलांदे सुनेआ, "हां, मेरा इस च केह् लेना देना ऐ?" पर में तुसां गी दस्सने आह्ली आं कि में केह् सोचदी आं, तां में हल्ले बी बधे दी आं। मिगी बुरा निं लगदा ऐ कि एह् गलाना कि में बी इसदा सामना करे करदी आं। में इस तो छुपे दी निं आं। में प्रभु गी इस कन्नै मेरे जीवन च जूझने दे दी आं। तुआकी एह् जताना निं ऐ कि तुसां कोई होर ओ जेह्ड़ा तुसां निं ओ। मिगी बुरा निं लगदा ऐ एह् गलाना कि में हल्ले तक, में इक गल्ल दसदी आं, में उत्थै निं आं जित्थै मिगी होना चाहिदा ऐ, पर में बधे करदी आं। में सोचदी आं कि साकी प्रभु गी हर वक्त पुच्छना चाहिदा ऐ कि मेरे दिल च केह् ऐ। तुस जानदे ओ कि में रुकी निं सकदी। जे प्रभु मिगी कुछ बाह्र दे कम्म करने च इस्तेमाल करदे हन, पर अंदरूनी तौर पर प्रभु दी सेवा निं करना, इस दा मतलब ऐ कि कोई बंदा निश्ठा कन्नै कलीसिया जंदा ऐ हर इतवार, कन्नै फिरी बी अपने मन च काफी सोचने आह्ले ख्याल रखदा ऐ, कन्नै प्रभु गी असल च साढ़े दिलै च परवाह ऐ, ओह् बस इक बाह्री दिखावा निं दिखाया करदे हन, पर ओह् तोपे करदे हन कुसै एहो जेह् गी जिसदा दिल स्हेई कन्नै बधिया होए। तुं'दा दिल छूही लैंगा, कन्नै बाद च कुछ सुझाव देना चांह्दी आं जेह्ड़े तुं'दे आस्तै उपयोगी होंग। हां, तां शायद तुस इस सेवकाई दा हिस्सा बनना चांह्दे ओ जेह्ड़े फर्क लाए करदे हन, कन्नै तुसां गी केई लोक पुच्छगे, कन्नै असल च तुसां गी मलूम निं ऐ कि तुआकी कुत्थै देना ऐ। मिगी मलूम ऐ कि तुसां शायद हर जगह निं देई सकदे जित्थै लोक तुसां गी आर्थिक रूप तो सेवकाई च जुड़वाना चांह्दे हन। तां में शायद तुआकी जरा एह् मशवरा देई सकदी आं कि तुआकी देने आस्तै कि'यां फैसला करना ऐ। सब ते पैह्लां प्रार्थना करो, कन्नै हर सेवकाई दे फल दिक्खो जिसदी तुसां मदद करना चांह्दे ओ। दिक्खो कि ओह् चंगा फल दे करदे हन, कन्नै में तुआकी प्रोत्साहित करना चांह्दी आं कि तुसां एहो जेही चीज करो जिसलै तुसां साढ़े सहभागी बनने दा सोचे करदे हो। वैबसाइट पर साकी दिक्खी लो, कन्नै सेवकाई दे फल दिक्खो, कन्नै किन्ने जीवन असां छूहे हन पूरी दुनिया च। कुछ होर चीजां हन जिन्हां गी साकी दिक्खना होंग जिसलै देने दी गल्ल होंदी ऐ। में मनदी आं कि साकी उत्थै देना ऐ जित्थै साकी सखाया जंदा ऐ। तां साढ़ा टीवी प्रोग्राम, जेह्ड़ी सिक्खेआ तुसां गी इस कन्नै मिले करदी ऐ, तुसां गी असल च सखाई दी ऐ, कन्नै तुं'दे जीवन च फर्क आए करदा ऐ, तां मिगी लगदा ऐ कि सहभागी होना बधिया ऐ। मिगी इन्ना पता ऐ कि जिसलै असां सहभागी होई के जुड़दे आं, असां काफी कुछ करी सकदे आं, जिन्ना कि असां आपूं निं करी सकदे। तां में प्रार्थना कन्नै तुआकी आखे करदी आं कि तुसां सहभागी बनने आस्तै सोचो, कन्नै अपने सहभाग च एक्टिव रहो। में हमेशा लोकां गी याद दिलाना चांह्दी आं कि जेह्ड़ी स्हेई असां इक बारी करदे आं, उस कन्नै साढ़े जीवन च फर्क पौंदा ऐ। पर जेह्ड़ी स्हेई चीज असां हर वक्त करदे रैंह्दे आं, में आपूं गी इत्थै रक्खेआ ऐ रोजाना तुं'दे आस्तै, कन्नै में पुच्छे करदी आं कि तुसां उसदा हिस्सा बनना चांह्दे ओ, जिस दे आस्तै तुस साकी बुलाया ऐ। तुं'दा धन्नवाद। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।